जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। और जो भी मोर वीडियो में नया आए हो भाई बहनी, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और वीडियो लाइक शेयर भी कर दो संगवारी हो। और वीडियो ल पूरा एंड तक भी देखू भाई। बता रहे हो ना संगवारी हो कि बंदर मन बहुत ज़्यादा परेशान कर दे हे हमन ला करके। हमर बोर के जो लाइन आए हे ना, वो खंभा ल गिरा दे हवे बंदर मन हा। वो दे, एक खंभा ल गड़ाबो संगवारी हो, मोर हस्बैंड ह गड्ढा खन के रखे हे वो दे। काबर लाइन ह बीच में कटे हे ना, ये दे। नीचे में गिरे हवे अउ बच्चा मन ह ना राहेर हवे ओ साइड वही दे, ते मन ला, उही मन ला खाए बर आथे अउ फूल हवे तहू मन ला तोड़े बर आथे संगवारी हो। अउ हमन बारी में काम करत रथन त एती तेती आत जात रथे, तेकर नाम से एला भी खड़ा करबो हमन ह। ओकर बाद आलू लगाहूँ, कल बता रहे हो ना वीडियो में आप मन ला। त आलू मन ला लगाबो, पहले एक खंभा ल खड़ा कर लेथन हमन। चल त खड़ा करथन जी। ऐसने ना। हाँ। चल जी, अब कैमरा ल बंद कर अउ ये मिट्टी डाल। हाँ। ये खंभा ल खड़ा कर डरेन संगवारी हो। चल तो संगवारी हो, मैं आलू ल काट लेथों। मोर काटत ला मोर हस्बैंड है, मन में मांदा खींच के रखी। ये मोर देवर घर ला वो आलू लाए हन, उहाँ दुकान खोले तिहाँ से। उनकर आलू बने फ्रेश हवे, ये बढ़िया से जरई आए हवे। एला त हमर घर के चूहा खा डरे संगवारी हो, ये दे। त चल, अब मैं काट लेथों। अउ मैं हा खन लेथों। हाँ, मांदा खींच जा। ये तो इसने जरई वाला मन ला काट के अलग कर लेना है संगवारी हो। ये मन में नया नया अलग अलग पेड़ ले जगथे, एके साथ ले जगाबे त घना हो जाही। तेकर से अच्छा मैं जरई जरई निकले तिही मन ला काट लेथों, तहन जगाबो। ये दे। ये कटा गे संगवारी हो। अउ ये मांदा भी खिंचा गे। अब चल त एला लगा लेथन। पूरा तोप के लगाबे मम्मी। हाँ। अब चल त एला लगा ले संगवारी हो, ये देखो कैसना लगात हे तेला। ये जड़ तन ला ऊपर करके लगाना है, इसे तोपना है संगवारी हो मिट्टी में। ये थोड़ा से दूर दूर में लगाना है संगवारी हो, काबर आलू ह बड़े होही त फैल जाही। एम प्याज लगाहूँ कहत रहेंव संगवारी हो, लेकिन अब प्याज नहीं लगाऊँ, आलू लगा देथों। अब्बड़ बंदर मन भी परेशान करत हे, त लगाए के भी मन नहीं लागत संगवारी हो। असन एम प्याज थरहा डालबो कहिके सोचे रहेन, लगाबो कहिके। थरहा त मिले लग गए हे अब, लेकिन नहीं लगाऊँ। हमर माँ घर अइसने आलू मन ल लगाए त देखे रहेंव संगवारी हो, त महूँ लगात हूँ। चल, त अब सब ला अइसने लगा लेथों संगवारी हो। लग गे संगवारी हो, ये पानी लान के रखे हन, ये पानी ल देबो। अउ डब्बा जी, आज ओतना कन अउ बच गे। चल तो संगवारी हो, मैं पानी ल दे लेथों। ए संगवारी हो, मोला अब्बड़ मच्छर काटत रिहिस हवे, त मैं ह मोर हस्बैंड ला कहे हूँ पानी डाले बर, त वो डालत हवे। अतना टाइम होथे शाम कन, तहन अब्बड़ मच्छर चाबथे संगवारी हो हमर साइड। काबर इही कर पानी वानी हवे ना अब्बड़, अउ पेड़ पौधा भी हवे तेकर नाम से। चल जल्दी जल्दी पानी डाल जी, फेर खाना सब्जी भी बनाबो। बचे ते आलू मन ला अब मैं काय करहूँ संगवारी हो, ओला फेंकहूँ। जगह त नइ हे, अउ छोटे से रिहिस हवे तिही में लगा दे हँव। पानी दे डरिस संगवारी हो मोर हस्बैंड हा। वैसे तो मोर लगाए के मन नइ रिहिस संगवारी हो, बंदर मन एकदम परेशान कर देथे, तेकर नाम से ए साल तो साग भाजी लगाए के मन नइ हे पूरा। तो आए हे तब से जाते नइ हे बंदर हा। अउ चाची भी आए रिहिस काली ना, लगात रहेंव, कोड़ा देत रहेंव, त बोलिस हवे कि जगह भी तो खाली हवे, एमे काय करबे, लगा देना, अउ हमरो घर हवे, तुम्हर घर के त अच्छा से नइ हे, जड़े मन सूखे सूखे कस हो गे हवे, त हमर घर के हवे ते ला लेबे अउ लगा देबे, काय होही अइसे कहिके। अउ मोर हस्बैंड भी बोलिस हे, फेंकबे तेकर से अच्छा लगा देना, लगे रही अंदर में त रथे ओकर कांदा ह करके, त लगा दे हन संगवारी हो। त आज के वीडियो में बस अतने बस। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कइसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।